हेलो, प्रणाम, हर हर महादेव गाइज। हम साधना मौर्य आप लोग के स्वागत करतनी अपनी चैनल में। और गाइज फिर हम एगो दहेज के गीत लेके आ गए नहीं आप लोग के बीच में हम रखा तानी। और गीत के एंड तक सुनी लो और दिल में बहुत दर्द हुई गाइज। काहे से कि हम बहुत सारा गीत अपने हाथ से लिख के गावे नहीं। आप लोग एंड तक सुनी लो और सपोर्ट करी लो। ये जौन दहेज की प्रथा चलल बा गाइज, ये बहुत बड़हन बात बाटे। काहे से कि जे गरीब बाटे उ दहेज दे नइखे पावत और ना दे पाई। काहे से कि हमनियों के गरीबी फैमिली से हैं जा, तो यही लिए थोड़ा बहुत दिल में दर्द तो होबे करी। दहेजवा के नाम सुन के डरता मोर जियारा हो। माई कहताड़ी उनके बाबूजी से बेटी के शादी करे के बा। दहेजवा के नाम सुन के डरता मोर जियारा हो। हहरता मोर जियारा हो। अरे जहरता मोर जियारा हो। कैसे के बेटी हम ब्याही सुन सुनाई भाई। कैसे के बेटी हम ब्याही सुन सुनाई भाई। के करी दुआरवा जाई, के करी हम घरवा जाई। के करी दुआरवा जाई, के करी हम घरवा के जाई। के करी महलिया में हम जाई सुन सुनाई भाई। देखी केहू के घर जाइल जाए, जकरा मड़ई बा उहो दहेज मांगता और जकरा महल बा उहो दहेज मांगता। तो यही पर के आगे एक बाटे, दहेजवा के नाम सुन के आवता रोवाई सुन सुनाई भाई। कहवा से हम चांदी लाई, कहवा से सोना लाई। कहवा से चांदी लाई, कहवा से सोना लाई। कहवा से आन धन पाई सुन सुनाई भाई। कहवा से आन धन पाई सुन सुनाई भाई। दहेजवा के नाम सुन के आवता रोवाई सुन सुनाई भाई। दहेजवा के नाम सुन के डरता मोर जियारा हो। हहरता मोर जियारा हो। कैसे के बेटी अब ब्याही सुन सुनाई भाई। दहेजवा के खातिर बेटी के मार दिहल जाता। दहेजवे के खातिर बेटी के तार दिहल जाता। दहेजवे के खातिर बेटी के जार दिहल जाता। सुन सुन भाई सुन सुन के आवता रोवाई
हो भाई, सुन सुन के आवता रोवाई, सुन सुन हो भाई।